सब्सक्राइब करंतु एबे हम चैनल को आउ प्रेस करंतु बेल आइकन को जहा द्वारा लेटेस्ट वीडियो रो नोटिफिकेशन आपण माननकु सर्वप्रथमे मिली जिवो। नमस्कार बंधुगण आपण माननकु हम यूट्यूब चैनल को स्वागत। बंधुगण आज आम जानिबा 3-4 तारिखर दिनटी आपणकर किपरि साब्यस्त हेबो, ए 2 दिन को आपण किपरि प्लानिंग करिवे, ता सहित जदि कहिबा केमिति रहिबो आपणक पई ए दिन, केउ सब जिनिस रे आपणको फायदा हेबो, केउ सबु जिनिस रे आपणको सावधान रहिबाकु पड़िबो, आपणकर लव लाइफ किपरि रहिबो, क्यारियर किपरि रहिबो, बिजनेस आउ व्यापार किपरि रहिबो, ता सहित स्वास्थ्यर महत्वपूर्ण इनफॉरमेशन मध्ये आमे आपण माननकु देबु। आउ ए वीडियो शेष रे आमे आपण माननकु किछि उपाय विषय कहबु, जहा द्वारा आपण ए दिन को आहुरी अधिक शुभ और मंगलदायक साब्यस्त करि परिबे। तेणु आगो को वीडियो आरंभ करबा पूर्व आमर आपणको रिक्वेस्ट कि जदि आपण आमर ए चैनल नुआ आछंती तो चैनल को सब्सक्राइब करंतु, सांगरे नोटिफिकेशन बेल को मध्य ऑन करंतु, जहा द्वारा समय समय सो नुआ नुआ वीडियो रो नोटिफिकेशन आपणको मिली जिवो। आसंतु जानिबा किपरि रहबो आपणको पई 3 आउ 4 तारिखर ए 2 दिनर स्थिति। जदि सबुठारु प्रथमे आमे आपण माननको कहबु कि ए 2 दिन रे कोन आपणको पई विशेष भाबरे पॉजिटिव रहिबा पई जाउछि। जदि आमे आपण माननको कहबु फ्रेंड्स ए 2 दिन रे आपण कोनोसी काम को नै कि भलो सफलता प्राप्तिर स्थिति बनु अछि। जदि आपण कौनसी भी प्रकारर कार्य योजना को विस्तार करबा पई चेष्टा करूथुले, किंबा कौनसी नुआ कार्यर आरंभ करबा पई चाहुथुले, तो विशेष भाबरे सेथिरे आपणको बहुत ही भलो सफलता प्राप्त हेबार जोग बनुछि। एहा सहित जदि कहिबा भूमि भवन वाहन आदि किणा किणीर मध्य बहुत ही भलो जोग आपणको पई बनुछि। वैज्ञानिक दृष्टिकोण आउ उन्नत भावना आपणको आगको बढ़ेबारे सहायता प्रदान करिवो। बड़ वृद्धंकर फैसला आउ आशीर्वाद आपणको उपरे बनिकी रहिबो। ता सहित जो समाचार को प्राप्त करिबा पई आपण काफी टाइम रो प्रयास करि आसुथुले, तो से सबुरे आपणको विशेष भाबरे सफलता मिलिबो। बास निजर कार्य को योजनाबद्ध रूप रे करिबार आपणको आवश्यकता रहिछि। चाकरी पई करा जाइथिबा प्रतियोगी परीक्षार परिणाम आसीबो, आपणको सपक्षरे मध्ये आसीबो। आपण आपणकर लक्ष्य प्रति पूर्ण रूप रे एकाग्र चित्त रहिबे, आउ सफलता मध्ये आपणको अवश्य ही प्राप्ति हेबो। ज्ञानवर्धक पुस्तक को पढ़िबारे आपण आपणको टाइम को स्पेंड करिवे। ता सहित कोनोसी आध्यात्मिक आउ प्रतिष्ठित व्यक्तिंकर आपणको आशीर्वाद मिलिबो, आपणको मार्गदर्शन मध्ये बनि जिवो। ता सहित राजनीतिक गतिविधि रे दूरता बनेकी रखंतु। एथिरे समय व्यर्थ हेबा परिवर्ते आउ किछि आपणको प्राप्त हेबो नाही। दिल अपेक्षा आपण दिमाग रू निर्णय नेबा पई चेष्टा करंतु। एहा सहित आपणकर स्वाभिमान कौनसी भी परिस्थिति रे हिम्मत रो साथ छाड़िबो नाही। एहा आपणकर सबुठारु बड़ संपत्ति रहिबो। संतानकर शिक्षा संबंधित कौनसी महत्वपूर्ण कार्य मध्य हेबो। कौनसी शिक्षा संस्थान रे आपण जाई मध्य पारंती, तथा दायित्ववान लोकंकर मार्गदर्शन आपणको पूर्ण अधिक मजबूतता प्रदान करिवो, जेउथि पई आपणको उचित परिणाम मध्य हासिलेबो। आउ आपणको मन बहुत ही प्रसन्न रहिबो। आसंतु जानिबा ए दिन रे आपणको पई कोन नेगेटिव रहिबो। जदि कहिबा भूल कथार प्रतिकार करिबा द्वारा अकारण रे ही लोक माने आपणको विपक्ष रे आसीबे, आउ आपणको बदनाम हेबार विशेष भाबरे संभावना बनुछि। ता सहित टिके भी लापरवाहीर परिणाम आपणकर भयंकर होई पारे। कौनसी संपर्कीयंकर स्वास्थ्य को नेकी ए दिन रे आपणकर टेंशन रहिबो। विद्यार्थी वर्ग हास परिहास आउ मनोरंजन आदिर व्यर्थ कार्य रे पड़िकी निजर पाठपढ़ा सहित समझौता करंतु नाही। पैसा मामला रे जदि कहिबा काहा उपरे आपण आदौ भी विश्वास करंतु नाही, एहा आपणको पई फायदावान साब्यस्त हेबो। राजनीति कार्य रे आपणको सावधान रहिबार आवश्यकता रहिछि। ता सहित कौनसी नुआ निवेश करिबा पूर्वरु आपण भल भाबरे जांच एवं पड़ताल करि नियंतु। ए समयर आर्थिक स्थिति आपणकर किछि भल रहिबो। घरर बड़ वृद्ध वरिष्ठ सदस्यंकर स्वास्थ्यर आपणको विशेष रूप रे ध्यान रखिबार आवश्यकता रहिछि। अजणा एवं अपरिचित लोकंक द्वारा व्यवहार रे लेन देन रे आपण सावधान रखिबार विशेष आवश्यकता रहिछि। खर्च उपरे भी नियंत्रण रखिबा, सेथि पई आपणको आर्थिक व्यवस्था रे मध्य काफी टाइम पर्यंत सुधारता आसीबो। ता सहित घरर लोकंक भितरे कौनसी हालका फुल्का नोक झुक मध्य होई पारे। एहा सहित विशेष भाबरे जदि कहिबा कौनसी संपर्कीयंक संबंधित कौनसी अप्रिय समाचार मध्य आपणको विचलित करि पारे। सेथि पई आपणको धैर्य एवं संयमता बनेकी रखिबार अति आवश्यक रहिछि। आसंतु जानिबा ए दिन रे आपणकर लव लाइफ किपरि रहिबो।
ଯେଉଁ ଲୋକମାନେ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସିଙ୍ଗେଲ ଥିଲେ ସେମାନଙ୍କ ଜୀବନରେ କୌଣସି ପ୍ୟାର ସାଥୀ ଆସିନଥିଲେ ଏବେ ଆସିବେ। ନିଜର ପ୍ରେମ ଜୀବନକୁ ଗଭୀର ଶାନ୍ତି ପ୍ରଦାନ କରିବା ଆଉ ଜଣକୁ ବୁଝିବାର ଦିନ ଅଟେ। ଜୀବନ ସାଥୀ ଏବଂ ପରିବାରଜନଙ୍କର ସହଯୋଗ ଆପଣଙ୍କର ଆତ୍ମବଳ ଏବଂ ଆତ୍ମବିଶ୍ୱାସକୁ ବଢ଼େଇବ। ତା ସହିତ ଆପଣ ଚିନ୍ତାମୁକ୍ତ ହୋଇକି ନିଜର କାମ ଉପରେ ଧ୍ୟାନ କେନ୍ଦ୍ରିତ କରିବେ। ଦାମ୍ପତ୍ୟ ସ୍ଥିତିରେ ଆପଣଙ୍କର ମଧୁରତା ଆସିବ। ତା ସହିତ ପରିବାର ଆପଣଙ୍କର ପ୍ରାଥମିକତା ରହିବ। ବିଶେଷ ଭାବରେ ଜୀବନସାଥୀ ଆପଣଙ୍କ ପରିସ୍ଥିତିରେ ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପରେ ସହଯୋଗ ପ୍ରଦାନ କରିବ। ଏହା ସହିତ ମାତା ପିତା ଏବଂ ଘରର ବୃଦ୍ଧଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦରେ ଆପଣ ଆପଣଙ୍କର ଆତ୍ମବିଶ୍ୱାସକୁ ମଧ୍ୟ ବନେଇକି ହିଁ ରଖିବେ। ତା ସହିତ ପରିବାରରେ ଏ ଦିନରେ ଶାନ୍ତିର ବାତାବରଣ ରହିବ। ସନ୍ତାନଙ୍କର ସହମତି ଏବଂ ଅଧ୍ୟୟନ ସମ୍ବନ୍ଧିତ ସ୍ଥିତି ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ବନିବ। କୌଣସି ପୁରୁଣା ମିତ୍ର ମିଶିବା କାରଣରୁ ହାର୍ଦ୍ଦିକ ଖୁସି ଆପଣଙ୍କୁ ପ୍ରାପ୍ତି ହେବ। ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଏ ଦିନରେ ଆପଣଙ୍କର ବ୍ୟବସାୟ କ୍ୟାରିୟର କିପରି ରହିବ। ଯଦି କହିବା ଏ ଦିନ ଆକସ୍ମିକ ଧନଲାଭର ପ୍ରବଳ ହିଁ ଯୋଗ ବନୁଛି। ପ୍ରତିସ୍ପର୍ଦ୍ଧା ଉପରେ ଆପଣ ବିଶେଷ ଭାବରେ ବିଜୟ ପ୍ରାପ୍ତ କରିବେ। ନୂଆ କାର୍ଯ୍ୟ ଆରମ୍ଭ କରିବା ପାଇଁ ସମୟ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ବହୁତ ହି ଭଲ ରହିବ। ଏହା ସହିତ କାର୍ଯ୍ୟ କ୍ଷେତ୍ରରେ ଯଦି କହିବା କାମର ଅଧିକତା ରହିବ ଆଉ ଦିନ ଆପଣଙ୍କର ଦୌଡ଼ା ଦୌଡ଼ିରେ ଯିବ। ତା ସହିତ ଆପଣ ପୂର୍ବ କିଛି ଟାଇମରେ ନିଜର ବ୍ୟାପାରରେ ଜି ତୋଡ଼ ଯେଉଁ ପରିଶ୍ରମ କରୁଥିଲେ ସେସବୁ ପରିଶ୍ରମର ଫଳ ଆପଣଙ୍କୁ ମିଳିବ। କାଫି ଟାଇମିଂ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତାର ସକାରାତ୍ମକ ପରିଣାମ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କୁ ମିଳିବ ତଥା କାର୍ଯ୍ୟଭାରର ବିସ୍ତାରତା ସମ୍ବନ୍ଧିତ ନୂଆ ଯୋଜନା ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କର ବନିବ। ଏହା ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଅବଶ୍ୟ ହିଁ ଲାଭକାରୀ ସିଦ୍ଧ ହେବ। ବ୍ୟବସାୟରେ ନୂଆ ନୂଆ ପ୍ରୟୋଗର ଅମଳ କରିବା ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଅତି ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି। କାରଣ ବର୍ତ୍ତମାନ ସ୍ଥିତି କାରଣରୁ କାର୍ଯ୍ୟରେ ପରିବର୍ତ୍ତନ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଜରୁରୀ ରହିଛି। ଯଦି ଆପଣ ଭୂମି ସେୟାର ଆଦିରେ ନିବେଶ କରିବାର ପ୍ରୋଗ୍ରାମ ବନାଉଛନ୍ତି ତ ସେସବୁରେ ଆପଣ ନିବେଶ ମଧ୍ୟ କରିପାରିବେ। ଏ ସମୟ ଆପଣଙ୍କର କାଫି ଅନୁକୂଳ ଭରା ମଧ୍ୟ ରହିବ ଯାହା ଆଗକୁ ଯାଇକି ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ବହୁତ ହି ଲାଭକାରୀ ସିଦ୍ଧ ହେବ। ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଏ ଦିନରେ ଆପଣଙ୍କର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ କିପରି ରହିବ। ଯଦି କହିବା ଏ ଦିନ ଆପଣ ଆପଣଙ୍କର ଶରୀରର କ୍ଷମତାକୁ ବନେଇକି ରଖିକି ନିଜର ସବୁ କାର୍ଯ୍ୟକୁ ବିଶେଷ ଭାବରେ ପୁରା ଶାରୀରିକ କ୍ଷମତା ସହ କରିବାରେ ସଫଳ ନଜର ଆସିବେ। ତା ସହିତ ଏ ଦିନରେ ଆପଣଙ୍କ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ବହୁତ ହି ଭଲ ରହିବ। ଏ ଦିନରେ ଆପଣ ନିଜକୁ ଚିନ୍ତାମୁକ୍ତ ଓ କାଫି ଊର୍ଜାବାନ ମଧ୍ୟ ଅନୁଭବ କରିବେ। ତା ସହିତ ନିଜ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟକୁ ଆହୁରି ଅଧିକ ଭଲ ରଖିବା ପାଇଁ ଆପଣ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ଯୋଗ କରନ୍ତୁ, ବ୍ୟାୟାମ କରନ୍ତୁ ଏବଂ ସୁସ୍ଥ ରୁହନ୍ତୁ। ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଏ ଦିନରେ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ କ'ଣ ବିଶେଷ ଉପାୟ ରହିଛି। ଏ ଦିନରେ ଆପଣ ସ୍ନାନ ଆଦି ବିଶେଷ ଭାବରେ କରିସାରିବା ପରେ ଲାଲି ରଙ୍ଗର ଚନ୍ଦନ, ଲାଲ ଗୋଲାପର ଫୁଲ ତଥା ଏସବୁକୁ ଆପଣ ଲାଲ କପଡ଼ାରେ ବାନ୍ଧିକି ଭଗବାନ ବଜରଙ୍ଗବାଲୀଙ୍କ ମନ୍ଦିରକୁ ଯାଇକି ଭଗବାନ ବଜରଙ୍ଗବାଲୀଙ୍କ ଚରଣରେ ରଖିକି ଆସନ୍ତୁ ଓ ନିଜର ମନୋକାମନା ମାଗନ୍ତୁ। ଏପରି କରିବା ମାତ୍ରେ ହିଁ ଭଗବାନ ବଜରଙ୍ଗବାଲୀ ବହୁତ ଜଲ୍ଦି ପ୍ରସନ୍ନ ହେବେ ଏବଂ ଆପଣଙ୍କର ସମସ୍ତ କଷ୍ଟକୁ ଦୂର କରିବେ। ଯାହା ବି ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ପ୍ରୋବ୍ଲେମ ଚାଲୁଥିଲା ସବୁ ପ୍ରୋବ୍ଲେମର ଅନ୍ତ ହେବ ଏବଂ ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ଖୁସିର ଆଗମନ ହେବ। ଆଶା କରୁଛି ଆଜିର ଭିଡ଼ିଓଟି ଆପଣଙ୍କୁ ଭଲ ଲାଗିଥିବ। ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗିଥିଲେ ଭିଡ଼ିଓଟିକୁ ଲାଇକ୍ କରନ୍ତୁ। ଚ୍ୟାନେଲରେ ନୂଆ ଆସିଥିଲେ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରନ୍ତୁ। ଧନ୍ୟବାଦ।